तो आज उही लग्गी ला मैं आप मन ला तबला में बजाए बर बताहूँ कि कइसे बजाबो हमन तेन ला। तो सबसे पहले आप मन मोर चैनल में नया आए हो तो जाके चैनल ला सब्सक्राइब कर दो और साथ ही साथ वीडियो लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। और जेन भी आप मन ला गाना मतलब सीखना है बजाए ला तबला ट्यूटोरियल, वो गाना के नाम कमेंट कर दो, मैं आप मन बर वो गाना के वीडियो लेके आहूँ। तो चला संगवारी हो, वीडियो शुरू करथन। तो लग्गी काय कि जैसे ताल कोई गाना है, जैसे कि भजन है मंगल भवन अमंगल हारी, अब शुरू में बजथे ठेका, जेन ठेका है भजन ताल के ठेका। वो भजन ताल किसे बजाथे? ये भजन ताल। और एमा जेन लग्गी बजथे लास्ट में, जैसे राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। ये लग्गी एमा बजथे। और इसे बहुत सारा भजन है जेन में ये लग्गी बजथे। तो चलो आज वही मैं आप मन ला बतात हूँ। तो लग्गी बोल है।